बाकी भाई भाई मुखिया जी आज बनी बोला के लिए नहीं है हमरा का अलगा करो हमार सब बाल बच्चा हमार परिवार जियान होता हमार ससुराली के लोग पैसा देला रहा हम विदेश गए रही कुर्सी काम कुर्सी तू नहीं खा देले 1 रुपया की तू लता चलाइबा तो कह के बाजी से मत बोला तू कह के बाजी से भाई से मत बोला हम तो मेरा पैसा करो तू पैसा देले हम नहीं पैसा हमरा का पंचायत से बतिया पंचायत से मुझे बतियाओ यानी का सब मिलल बा हां यानी का हम गत लगा देता चाहे गत लगा दे हम पैसा देता और चले कमाए थोड़ा बाप के समझा हम देना मन पैसा लो चलो हम मुखिया जी का बोला के लिए आइल बानी ना इनकर मेरा ना इनकर मेरा केहू भाई भौजाई हमनी के ना कल पड़ के ओली कहां से आई हम कहम अब तू चुपचाप रहलो ठीक बा जब हम आइल बानी तो जब हम कहतन तन बात के ध्यान दलो ठीक बा फरिया के निमा से जाई एकदम बढ़िया से फरिया दिए ठीक बा लेकिन जब कहतन तन ध्यान से सुनलो ठीक बा अगर ये सब ना मान कर लो पहला रहे के चाहत लो कमैले सब लइका कमैले बड़े ठीक बा ई नइखन कमैले मालिक हमर कमैले बड़े पैसा भेजी हम मेहरारू भूखा मरी लइका में भूखा मरी अपन अरे सुना ना हम नहीं दे पैसा सुना लो पहले पैसा मुखिया जी सुनी पहले ना इनकर मेहरारू खाना बनावली ना इनकर मेहरारू होश मछली लियाओ ला लो अपने खा ले लो माई बाबू के ना दिला लो हम पढ़ के आवनी खाना मांगनी हमरा के देबे ना कर लो हम अकेले परेशान हो जानी बताई मुखिया जी याद काई ई गलती बा ठीक बा चाहे उनकर मेहरारू ऊपर चाहे इनकर मेहरारू जब जान चलो एगो छोट घर में लइका बा एकरा के समय से खाना बना के खियाई खबरदार चुप करा दी मेहरारू के बारे में कुछ ना होके के चाहिए बड़ा लाज लागता चुप हम जाई बैठे नाम मन बोलो मुझे बात मानो तारे लोग उहे बात उपाय बा तू क्या कहता रे तू हम जौन कहते तन बोले उनका का चुप कराई मुखिया चुप के कई बात है मुखिया जी सब होई मुखिया को बुला के बड़ा तता सब होई खेत ना बटाई इलो अपन घरे जाओ लो अपन जहां मन पे तहां रह लो अभी हम बियाह नहीं के भाई हम भाई मांगू के रखे ठीक बा ई बात मंजूर बानू ना हमरा के एक बा चौरी के खेत हमरा के 2 बीघा बा 1 बीघा हमरा के ले चाहिए हमरा पैसा तो निकाल 2 लाख रुपया दादा आ तब तू अलग रहो आई देखो का हो रुपया के दे 2 लाख रुपए लगले बड़ा हां तब हम 2 लाख रुपया बोले बनी मां का बियाह में क्या कोई उनका लोग मानो हमारा का तो दुश्मने है अच्छा दुश्मन बड़ा तो दुश्मन बन कर तो अपन देखा उनका में रह आजन बुझा मन कहता लो तर कर लो हमरा मेहरारू का खबरदार केहू एगो उंगली उठा दियल अरे ये बैग लगा ले तारी चल देता परसों कहलू हमारा फोन आ ले छोटी में क्या चाहिए हो छोटी में रोज बात छोटी में चाहिए हम छोटी में खाऊ रहते क्या दे रुपया रुपया घर काट देता नहीं तो रुपया पसंद कमा के नहीं तो रुपया नहीं देता के कमा के हेतु चुप हो पोस्ट करना भेजनी जस में क्या करना दिया भाई घर खेत बहु ना दिए 10 रुपया दिखा जो मैंने हम दे अब लोग करलो हम तो पैसा कमा के दे देले बानी हम नहीं दे रुपया क्या दे रुपया मुखिया जी ई लोग कमाता लो एगो बहन भी है कुमारों कर अभी शादी लागल बा पूछी के पैसा दी हाँ वो लड़की के शादी करे खातिर के पैसा दे पैसा भेजले नहीं की अब हमरा से का चाहिए हमरा का चूस ले लो जितना पैसा रहल पैसा विदेश के कमा के ससुराली भेजे महरारू के भेजे सुना कमा के ले बता जुलूम कर दे जुलूम कर दे रेस बनी सब अपने ससुराली भेजला ए त रुपया गई बा करे का सास बाड़ी बोलो अपना वाला कर बोलो तीन मानस की बात के मानस समझाई इनका मुखिया जी ये लोग खेत ना दिया दीदी के नामे खेत करे सब बाबूजी माई के कहते हैं दीदी के नामे खेत का बियाह कर होई बात मंजूर बा ना ई का होई हो हमार बच्चा रोड पर जाइए काहे न बनबो फौजी बने के बातें ना मानेली और पे का चाहता नहीं हां सब होता के सब पता नहीं है फल अति नारी के पीछे वाला खेत हम लिखवाई नहीं हम पैसा भेज दी का हो बाजी हमारा रुपया है हमारे रुपया है अब्दुल्ला वाले चौरी में लिखवाई ना ना चौकी पर हमारा रुपया है तो हम पन्ना लोग हमार सब निकाल के रुपया चलो हमरा ई कॉल तक लाई दूगो कॉल बा क्या कर हो हमारे पर की ना भाई भाई हमारे की ना हमारा चाहिए दोनों है कॉल हमारे पर की ना हमारे पर अरे अरे भाई भाई
भाई लेके काटा हमरा है हमरा बाबा है की दर हम की बनवले बड़ी गाय हमार ये गाय गाय केहू के हमरा पैसा से किनाई बा हमरा पैसा किनल बा हमरा पैसा के तू बारो में भागा तू 10 बजे होता हो ना हां क्या कर सीरियस मैं बोला कारण में ढेर तू कम यार बड़ा जा जितना मन कर तू कर हां जा को ठीक बा जा बट गईले जिंदगी के सगरी कमाई बट गईले जिंदगी के सगरी कमाई केकरा में बाबू रही है केकरा में माई केकरा में बाबू रही है केकरा में माई खेत खरिहान बटल चूल्हा बरतनवा खटिया मछिया बटल माल जल बथानवा खेत खरिहान बटल चूल्हा बरतनवा खटिया मछिया बटल माल जल बथानवा कौन भैया करी है अब बाबू के दवाई कौन भैया करी है अब बाबू के दवाई केकरा में बाबू रही है केकरा में माई केकरा में बाबू रही है केकरा में माई खिड़की दरवाजा बोतल चापाकल मसीनिया कैसे बटवावल जई है एक ही बहिनिया खिड़की दरवाजा बोतल चापाकल मसीनिया कैसे बटवावल जई है एक ही बहिनिया राखी के परब आई तब के बुलाई राखी के परब आई तब के बुलाई केकरा में बाबू रही है केकरा में माई केकरा में बाबू रही है केकरा में माई गाँव नगर ताना मारी मिलल ऐसन गति फलना के लइका लोके फिरल बाटे मती गाँव नगर ताना मारी मिलल ऐसन गति फलना के लइका लोके फिरल बाटे मती न्योता हकारी बोला कैसे छटाई न्योता हकारी बोला कैसे छटाई केकरा में बाबू रही है केकरा में माई कर बटवारा जनी मानिला कहनावा सुख दुख कर माई बाबूजी के सनवा कर बटवारा जनी मानिला कहनावा सुख दुख कर माई बाबूजी के संगवा बात मान भैया कबहू प्रीति ना बटाई बात मान भैया कबहू प्रीति ना बटाई केकरा में बाबू रही है केकरा में माई बट गईले जिंदगी के सगरी कमाई केकरा में बाबू रही है केकरा में माई
केकरा में बाबू रही है केकरा में माई।